नमथयाज्ञद्वक्रदेवरुणस्य स्वाहा नमो निर्धिष्य जगत्कर्मण्येदमजा ततो देवाभिनद्धोता भ्रष्टराज्याः पराजिता स्वाहा शास्त्राभ्यां सर्वेषदा कृताः महासुराभ्यां तां देवीं संस्मरन्त्य पराजितां स्वाहा अस्माकं यथा वत्सस्मृताग्रहाः भवनानाशयिष्यामि तत्क्षणात् प्रभातः स्वाहा देवा हेमवन्तन्नगेश्वरं यक्षपुस्तत्र ततो देवीं विष्णुमायां प्रतिष्ठव स्वाहा नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः नमः प्रकृत्यै भद्रायै नियताः प्रणतास्पदां स्वाहा रुद्रायै नमो नित्यायै गौर्यै धात्रे नमो नमः ज्योत्स्नायै चन्द्रपञ्जे सुखायै सततं नमः स्वाहा कल्याण्यै प्रणतां वृद्ध्यै सिद्ध्यै गौर्भ्यै नमो नमः नैऋत्यै भवभृतां लक्ष्मी शर्वाण्यै ते नमो नमः स्वाहा दुर्गवारायै सारायै सर्वकान्यै ख्यात्यै तदेव कृष्णायै धूम्नायै सततं नमः स्वाहा रौद्रायै तदास्तस्यै नमो नमः नमो प्रतिष्ठायै दैत्यै कृत्यै नमो नमः स्वाहा देवी सर्वभूतेषु विष्णुमायेन सत्यदा नमस्तस्यै स्वाहा देवी सर्वभूतेषु विष्णुमायेन सत्यदा नमस्तस्यै स्वाहा देवी सर्वभूतेषु विष्णुमायेन सत्यदा नमस्तस्यै नमो नमः स्वाहा देवी सर्वभूतेषु चेतनेत्यभिधीयते नमस्तस्यै स्वाहा देवी सर्वभूतेषु चेतनेत्यभिधीयते नमस्तस्यै स्वाहा देवी सर्वभूतेषु चेतनेत्यभिधीयते नमस्तस्यै नमो नमः स्वाहा देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै स्वाहा देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै स्वाहा देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः स्वाहा देवी सर्वभूतेषु रुद्रारूपेण संस्थिता नमस्तस्यै स्वाहा देवी सर्वभूतेषु रुद्रारूपेण संस्थिता नमस्तस्यै स्वाहा देवी सर्वभूतेषु रुद्रारूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः स्वाहा देवी सर्वभूतेषु क्षुधारूपेण संस्थिता नमस्तस्यै स्वाहा देवी सर्वभूतेषु क्षुधारूपेण संस्थिता नमस्तस्यै स्वाहा देवी सर्वभूतेषु क्षुधारूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः स्वाहा देवी सर्वभूतेषु छायारूपेण संस्थिता नमस्तस्यै स्वाहा सर्वभूतेषु छायारूपेण संस्थिता नमस्तस्यै स्वाहा देवी सर्वभूतेषु छायारूपेण संस्थिता नमो नमः स्वाहा देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै स्वाहा देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै स्वाहा देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः स्वाहा देवी सर्वभूतेषु तृष्णारूपेण संस्थिता नमस्तस्यै स्वाहा देवी सर्वभूतेषु तृष्णारूपेण संस्थिता नमस्तस्यै स्वाहा देवी सर्वभूतेषु तृष्णारूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः स्वाहा देवी सर्वभूतेषु क्षान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै स्वाहा देवी सर्वभूतेषु क्षान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै स्वाहा देवी सर्वभूतेषु कान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः स्वाहा देवी सर्वभूतेषु रूपेण संस्थिता नमस्तस्यै स्वाहा देवी सर्वभूतेषु जातिरूपेण संस्थिता नमस्तस्यै स्वाहा सर्वभूतेषु जातिरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः स्वाहा देवी सर्वभूतेषु लज्जारूपेण संस्थिता नमस्तस्यै स्वाहा देवी सर्वभूतेषु लज्जारूपेण संस्थिता नमस्तस्यै स्वाहा देवी सर्वभूतेषु लज्जारूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः स्वाहा देवी सर्वभूतेषु शान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै स्वाहा देवी सर्वभूतेषु शान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै स्वाहा देवी सर्वभूतेषु शान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः स्वाहा देवी सर्वभूतेषु श्रद्धारूपेण संस्थिता नमस्तस्यै स्वाहा देवी सर्वभूतेषु श्रद्धारूपेण संस्थिता नमस्तस्यै स्वाहा देवी सर्वभूतेषु श्रद्धारूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः स्वाहा देवी सर्वभूतेषु कान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै स्वाहा देवी सर्वभूतेषु कान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै स्वाहा सर्वभूतेषु कान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः स्वाहा देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै स्वाहा देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै स्वाहा देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमो नमः स्वाहा देवी सर्वभूतेषु वृत्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै स्वाहा देवी